बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुअज़्ज़िज़ दोस्तों, आज आपको एक ऐसे इशू के लिए मदऊ किया गया है जो मैं समझता हूँ कि सियासी कारकुनों का, सियासी पार्टियों का भी इशू है, लेकिन उनसे के साथ साथ बल्कि उनसे कुछ ज़्यादा आपका यानी शोबा सहाफ़त से भी मुतल्लिक़ा इशू है। और मेरे ख़्याल में इसमें हमारे, आपके और हमारे जो मकासद हैं वो मुश्तरका हैं। इसलिए मैं आज आपको यहाँ तकलीफ़ दे रहा हूँ और कुछ चीज़ें आपके साथ शेयर करना चाहता हूँ। इसमें मैं ये समझता हूँ कि इस वक्त मुल्क की जो सूरत हाल है, सियासी अफरा तफरी इंतशार ने इस मुल्क के अवाम को ज़हनी कन्फ्यूजन में, एक टेंशन में, एक ज़हनी तनाव की कैफियत में मुब्तला किया हुआ है। सियासी चपकलिश, सियासी इंतशार, सियासी तसादम एक तरफ, माशी बदहाली और माशी मसाइल मुल्क के भी, और यकीनन जब मुल्क मसाइल से दो चार होता है तो आवाम भी माशी मसाइल की चक्की में पिस रही होती है। तो महंगाई और ये जितने भी मसाइल हैं, इन सब के होते हुए पाकिस्तान तहरीक इंसाफ इस निज़ाम और इस मौजूदा हुकूमत, इम्पोर्टेड हुकूमत के ख़िलाफ़ तहरीक चला रही है। पाकिस्तान से तहरीक इंसाफ के कायद जनाब इमरान ख़ान साहब मुल्क के मुख्तलिफ़ शहरों का दौरा कर रहे हैं और वहाँ अवामी इज्तिमाआत से बाकायदगी के साथ ख़िताब करके हकीकी आज़ादी का जो बयानिया है वो आवाम तक पहुँचा रहे हैं। आप जानते हैं, आपका मीडिया से ताल्लुक़ है, आप जानते हैं कि जहाँ भी वो जाते हैं और जिस शहर में भी पाकिस्तान तहरीक इंसाफ का जलसा या कोई सियासी सरगर्मी होती है तो आवाम की तरफ से भरपूर पजीराई हासिल होती है। बहुत बड़ी तादाद में आवाम शिरकत करती है और आवाम की जो गर्मजोशी है, उनकी जो पजीराई है, उनका जो जज्बा है, वो आपके कैमरों के लेंस भी दिखाते हैं और फील होता है। मैं ये समझता हूँ कि इन हालात में होना तो ये चाहिए था कि पाकिस्तान के इस्तेहकाम की बात करना, पाकिस्तान की तरक्की की बात करना, पाकिस्तान को हकीकी आज़ादी दिलाने की बात करना, ये एक ऐसा बयानिया होना चाहिए था और ये एक ऐसी बात होनी चाहिए थी कि जिसको खुलेआम दिखाया भी जाता और जिसको प्रमोट भी किया जाता और हर मुहिब वतन पाकिस्तानी इस बयानिए के साथ खड़ा होता, इसकी तायीद, इसकी हिमायत में अपना रोल अदा करता। लेकिन बदकिस्मती से अंधेरों के जो आलाकार हैं, तारीकियों के जो आलाकार हैं, जिन्होंने हमेशा इस मुल्क को पिछले 75 साल ज़िंदगी में इस मुल्क को अपने ही मकासद के लिए इस्तेमाल करते रहे हैं और इस मुल्क को लूट कर अपनी दौलत में इजाफ़ा करते रहे हैं, वो लोग आज इमरान ख़ान साहब के इस हकीकी आज़ादी के बयानिए से घबरा गए हैं। और उनकी घबराहट ना सिर्फ उनकी नाकाम पॉलिसियों की शक्ल में सामने आ रही है, बल्कि किसी भी कौमी मामले पर ना तो यकसुई के साथ कोई फ़ैसला कर पाते हैं, ना कोई बराह रास्त कोई इक़दाम उठाने की जुर्रत रखते हैं। डंग टपाऊ किस्म की हुकूमत है और वक्त गुजारने वाले फ़ैसले किए जा रहे हैं। और सबसे बड़ा सबूत इस खौफ का वो पाकिस्तान तहरीक इंसाफ के जलसों की कवरेज पर पाबंदी लगाने के इक़दामात हैं। आप जानते हैं कि पाकिस्तान तहरीक इंसाफ के जलसों का, अवामी इज्तिमाआत का तसलसल के साथ बायकॉट किया जा रहा है, ब्लैकआउट करवाया जा रहा है। मैं इसको ब्लैकआउट कहूँगा क्योंकि हमें पता है कि मीडिया को पाबंद किया जाता है, दबाव डाला जाता है कि आप पाकिस्तान तहरीक इंसाफ के जलसों की कवरेज ना करें। और जैसा कि आपके सामने है, पेशावर में कुछ दिन पहले जलसा हुआ, किसी टीवी चैनल को इजाज़त नहीं दी गई उसको दिखाने की, और यहाँ तक कि इंटरनेट पर जो जलसे की कवरेज दिखाई जा रही थी, मैं ख़ुद एक दो चैनल्स को देख रहा था, इंटरनेट पर देख रहा था, अपने मोबाइल फ़ोन पर देख रहा था। मैं चैनल्स का नाम नहीं लेना चाहता, अच्छा नहीं है, मैं समझता हूँ कि वैसे भी सहाफ़ती अखलाकियात के साथ थोड़ा सा वो ज़्यादती होगी अगर मैं
کسی پرٹیکولر چینل کا نام لوں اور کسی کا نہ لوں، لیکن میں سمجھتا ہوں کہ وہ بڑی جرات کا مظاہرہ کر رہے تھے اس وقت اور وہ دکھا رہے تھے، لیکن اس کے بعد کچھ منٹوں کے بعد وہ چینل بھی آف سکرین ہو گئے اور ان کو بھی پھر نیٹ کی سہولت جو ہے وہ بند ہو گئی یا نیٹ میں انٹرفیئرنس کی گئی، اور پھر نیٹ پر بھی ہم جلسے کی لائیو کوریج دیکھنے کی پوزیشن میں نہیں رہے تھے۔ اسی طرح پشاور اور دیگر شہروں میں جہاں جہاں بھی عمران خان صاحب کے جلسے ہوتے ہیں، کیبل جو نیٹ ورک ہے اس کو بھی بند کر دیا جاتا ہے، اور جب ہمارا رابطہ ہوتا ہے تو وہ بھی پھر اپنی مجبوری کا اظہار کرتے ہیں کہ ہم بھی مجبور ہیں۔ مجھے پتہ ہے کہ ہمارے ٹی وی چینلز پر بھی براہ راست یا بالواسطہ دباؤ ڈالا جاتا ہے، پریشر ڈالا جاتا ہے، اور اس کی مختلف شکلیں ہیں، تو وہ مجبور ہوتے ہیں کہ وہ ہمیں بلیک آؤٹ کریں۔ میں اس پورے تناظر میں کچھ دو باتیں اور آپ کے سامنے رکھنا چاہتا ہوں کہ گجرانوالہ میں پرسوں جلسہ ہوا، آپ نے دیکھا بہت بڑا عوامی اجتماع تھا، لیکن اس کو اس طرح سے نہیں دکھایا گیا سوائے چند چینلوں کے جنہوں نے دکھایا، لیکن بعد میں وہ بھی جو ہے وہ آگے پیچھے انہوں نے براہ راست کوریج انہوں نے بھی پوری طرح سے نہیں کی، کیونکہ ہمیں پتہ ہے پریشر ڈالا جا رہا ہے۔ میں اس پریشر کی تفصیلات میں نہیں جانا چاہتا، وہ پھر اس سے کچھ اور نتائج اخذ کر دیے جاتے ہیں، لیکن بہر صورت اظہار رائے کی آزادی کو دبانے کی کوشش کی جا رہی ہے، اور اظہار رائے کی آزادی صرف اس سیاسی لیڈر کی نہیں ہے جو تقریر کر رہا ہے، یا اس سیاسی پارٹی کی نہیں ہے جو جلسہ منعقد کروا رہی ہے، بلکہ اظہار رائے کی آزادی ہر پاکستانی کی مفلوج کی جا رہی ہے۔ آرٹیکل 19 کی سریعاً خلاف ورزی کی جا رہی ہے، اور اس کا ایک ثبوت یہ ہے کہ اسلام آباد ہائی کورٹ میں پہلے پیمرا نے عمران خان صاحب کی تقاریر پر پابندی لگا دی، اسلام آباد ہائی کورٹ نے حکم دیا کہ پابندی ختم کر دی جائے، لیکن وہ پابندی ختم قانونی طور پر تو ہو گئی، لیکن عملی طور پر ختم نہیں ہوئی، عملی طور پر پھر بھی نہیں دکھایا جا رہا۔ اس کے ساتھ ساتھ میں یہ کہوں گا کہ کل عمران خان صاحب نے ایک ٹیلی تھون کیا سیلاب زدگان کی امداد کے لیے، اس سے پہلے بھی کچھ دن قبل بھی ایک ٹیلی تھون ہوا تھا، اسی کے تسلسل میں کل رات کو پھر ٹیلی تھون کیا گیا۔ اس ٹیلی تھون میں جس میں کوئی سیاسی بات نہیں ہو رہی تھی، صرف اور صرف سیلاب زدگان کے لیے امداد کی، مالی رقوم کی، مالی امداد کی درخواست کی جا رہی تھی، اس کو بھی بلیک آؤٹ کرنے کی کوشش کی گئی، کئی چینلز کو نہیں دکھانے دیا گیا، ایون یہاں تک کہ ویب سائٹس پر بھی، انٹرنیٹ پر بھی رکاوٹیں ڈالنے کی کوشش کی گئی۔ اس کا اگر نقصان ہوا ہے تو وہ صرف اور صرف ان لوگوں کو ہوا ہے جن کے لیے پیسے جمع کیے جا رہے تھے یا جن کے لیے امداد کی اپیل کی جا رہی تھی۔ اب تک عمران خان صاحب نے سیلاب زدگان کے لیے تقریباً 5 ارب روپے پہلے ٹیلی تھون میں اور 5 ارب کے قریب دوسرے ٹیلی تھون میں جو ہے وہ اس کے اعلانات کیے گئے، اس کی پلیجز کی گئیں اور جمع ہوئے، لیکن بدقسمتی سے کچھ لوگوں کو شاید اس بات سے بھی خوف تھا کہ پاکستان کے عوام کو کیوں باہر سے پیسے دیے جا رہے ہیں۔ اور مضحکہ خیز بات یہ ہے کہ کچھ دن پہلے سیلاب زدگان کی امداد کا جائزہ لینے کے لیے، ان کی امداد کے حوالے سے اقدامات کرنے کے لیے اینٹونیو گوتریس اقوام متحدہ کے سیکرٹری جنرل پاکستان آئے، ان کو تمام ملک دکھایا گیا، لیکن خیبر پختونخوا دکھانے کی زحمت نہ کی گئی۔ تمام ملک میں ان کو نظارہ کرایا گیا، اور پھر جب انہوں نے پیسوں کی بات کی، امداد کی بات کی، تو ہمارے امپورٹڈ وزیر اعظم ان کو یقین دلاتے رہے کہ آپ کا یہ دیا ہوا پیسہ، ایک ایک پیسہ جو ہے وہ بہت ایمانداری سے عوام ہی کی فلاح و بہبود کے لیے خرچ کیا جائے گا۔ عجیب سی مضحکہ خیز سے ڈائلاگ تھے جو ہمارے وزیر اعظم نے وہاں بولے، یعنی وزیر اعظم صاحب یہ کہنا چاہ رہے تھے، اینٹونیو گوتریس کو یہ یقین دلانا چاہ رہے تھے کہ جیسے ماضی میں ہم چوریاں کرتے رہے ہیں، ان پیسوں کی ہم چوری نہیں کریں گے، یہ ہم آپ کو یقین دلاتے ہیں۔ لیکن یقینی بات ہے کہ اگر یہ اتنے ہی مخلص ہوتے سیلاب زدگان کے لیے تو کل کے ٹیلی تھون پر یہ پابندی نہ لگاتے، کل ٹیلی تھون میں یہ رکاوٹیں نہ ڈالتے۔ میں یہ نہیں کہوں گا کہ مکمل طور پر بلیک آؤٹ ہوا، پیسے بھی جمع ہوئے، لوگوں کے ساتھ بات بھی ہوئی، لیکن شاید اگر یہ بلیک آؤٹ نہ ہوتا تو آزادی سے اگر بات کرنے دی جاتی، شاید تو اس سے بھی زیادہ رقم کی ہمیں جو ہے پلیجز مل جاتے۔ تو یہ میں صرف اس وجہ سے یہ باتیں کرنے کے لیے آپ کو آج تکلیف دی ہے کہ یہ ایک انتہائی سنجیدہ مسئلہ بنتا چلا جا رہا ہے۔ یہ اب روٹین کا بائیکاٹ نہیں ہے، بلیک آؤٹ نہیں ہے، اس کو ایک
स्टेट पॉलिसी के तौर पे, एक हुकूमत ने एक पॉलिसी के तौर पर अब इस ट्रेंड को अपना लिया है। खुद तो पीडीएम का तमाम जितनी भी इनकी वफाकी काबीना है, उसके 70% से ज़्यादा लोग अदालतों को मतलूब हैं, ज़मानतों पर रिहा हैं। वो तो घंटों घंटों प्रेस कॉन्फ्रेंसेस करते हैं, उनकी प्रेस कॉन्फ्रेंस पर कोई पाबंदी नहीं लगाई जाती। पीडीएम के वो लोग जो ना इलेक्टेड मेंबरान हैं असम्बलियों के, ना सेनेट के, ना सूबाई असम्बलियों के, बल्कि या किसी बड़े लीडर की बेटी है और या किसी का बेटा है, उनको भी मीडिया में फुल फ्लेज सरकारी टीवी पे कवरेज दी जाती है। लेकिन मुल्क के एक मुंतखब वज़ीर आज़म को, जिसकी हुकूमत को साजिश के ज़रिए हटाया गया, वो जब अवामी फलाह के लिए कोई काम करता है, मुकम्मल तौर पर गैर सियासी कोशिश करता है, काम करता है खिदमत करने के लिए अवाम की, तो उसकी उन एक्टिविटीज़ को रोका जाता है, उसमें को ब्लैक आउट किया जाता है ताकि अवाम तक उसका मैसेज ना पहुंच सके। तो इस शर्मनाक हरकत के ख़िलाफ़ आज मैंने आपको दावत दी है और मैं आपसे यही गुजारिश करता हूँ आपके कैमरों की वसातत से कि ये मसला सिर्फ पाकिस्तान तहरीक इंसाफ का नहीं है। हमारी आवाज़ तो अल्लाह के फजल से पहुँच जाती है। इमरान खान पाकिस्तान का मकबूल तरीन लीडर है, उसकी आवाज़ को कोई नहीं दबा सकता, वो पहुँच जाएगी। लेकिन ये पाकिस्तान के आम शहरी के साथ, मीडिया के साथ बहुत बड़ा जुल्म और ज़्यादती है, और मैं इसकी आपके ही इस प्रेस कॉन्फ्रेंस की वसातत से मजम्मत भी करता हूँ और इस पर अपने दुख और अफसोस का इजहार भी करता हूँ। आखिर में मैं सिर्फ इतना कहूँगा कि सरकारी इदारों को भी इस्तेमाल किया जा रहा है। कोई शख्स अगर इनके ख़िलाफ़ बात करता है तो उसको FIA की तरफ से तलबी का नोटिस आ जाता है या नैब में उसको बुला लिया जाता है और खामखा में डराने धमकाने की कोशिशें की जाती हैं। तो इस हवाले से आखिरी जुमला कहते हुए मैं आपसे इजाज़त लूँगा, और वो ये कि ये जदोजहद और ये मसला और इस मसले के ख़िलाफ़, इस चैलेंज के ख़िलाफ़ जदोजहद और कोशिश, ये पाकिस्तान तहरीक इंसाफ की भी कभी एक फरीज़ा है, ये आप शोबा सहाफ़त से ताल्लुक़ रखने वाले तमाम लोगों का भी फरीज़ा है, क्योंकि आपके चैनल्स को भी बंद किया जा रहा है, आपके लोगों को भी बेरोज़गार किया जा रहा है। जो शख्स, जो आदमी इन चैनल्स को में काम करते हैं, जो अहलकार काम करते हैं, जो आपके एम्प्लॉइज़ हैं, जो आपके मुलाजिमीन हैं, उनके मुस्तकबिल को भी तारीक किया जा रहा है और किया जा चुका है। कई चैनल्स के साथ ये किया जा चुका है। तो ये हम इसकी मज़म्मत करते हैं और मुझे यकीन है कि आप हमारा साथ देंगे इस मज़म्मत में और इस जदोजहद में। बहुत बहुत शुक्रिया।